की जय। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्मा, तस्मै श्री गुरुवे नमः। वर्णानां अर्थसङ्घानां रसानां छन्दसामपि, मङ्गलानां च कर्तारौ वन्दे वाणी विनायकौ। श्री राम राम रघुनंदन राम राम, श्री राम राम भरताग्रज राम राम, श्री राम राम रणकर्कश राम राम, श्री राम राम शरणं भव राम राम। माता रामो मत्पिता रामचन्द्रः, स्वामी रामो मत्सखा रामचन्द्रः, सर्वस्वं मे रामचन्द्रो दयालु, नान्यं जाने नैव जाने न जाने। भगवान असरन सरन कारण कारण करुणालय अमलात्मा आप्तकाम परम निष्काम आनंद कंद योगेश्वर सच्चिदानंद श्री राघवेंद्र सरकार, दशरथ नंदन, कौशल्या वंदन, प्रभु राम, हनुमंत लला सरकार, ग्राम के जम्मो देवी देवता, आयोजक परिवार, श्री वैष्णव परिवार एवं समस्त संतजन, आदरणीय जन, हमर परम आदरणीय बड़े भैया वैष्णव भैया जी, ईश्वर सिन्हा भैया जी एवं समस्त ग्रामवासी रातापायली के जम्मो संतजन के पावन चरण कमल में कोटि कोटि प्रणाम निवेदित करते हुए, करुणामयी ममतामयी हमर वात्सल्यमयी महतारी दीदी बहिनी, आप समस्त के श्री चरण कमल में कोटि कोटि प्रणाम करते हुए एवं अनेक अनेक गांव से आए हुए, पधारे हुए समस्त मानस के वक्तागण, साथ ही साथ मानस के जिज्ञासु श्रोता समाज, संत समाज, आप समस्त के चरण कमल में कोटि कोटि प्रणाम निवेदित करते हुए, साथ ही साथ हमर वाणी ला आप तक पहुँचैया साउंड सिस्टम वाले भाई मन, साथ ही साथ हमर संगीत वाले समस्त संत जन ला हृदय से प्रणाम, कोटि कोटि नमन। और जेन आज संत जन के श्रद्धांजलि के आज कार्यक्रम में मानस रामकथा चिंतन आपो हम सब ला मिलत हे, सत्संग मिलत हे, तो समस्त जन ला पुण्यात्मा धर्मात्मा मन के चरण कमल में प्रणाम करते हुए आइए, आपो हम सब चलथन मानस प्रसंग, दोहा क्रमांक 188 बालकांड। ओकर ले पहली 1 मिनट भगवान नाम संकीर्तन। तो आप सबसे निवेदन करूँ यही कि एक बार प्रेम से, भाव से भगवान के जयकारा के साथ बोलिए राजा रामचंद्र की जय हो। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे हरे। कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। बड़ा ही सुंदर दोहा क्रमांक बालकांड के 188, बाबा लिखथे। कौशल्यादि नारी प्रिय, सब आचरण पुनीत, पति अनुकूल प्रेम दृढ़, हरिपद कमल विनीत। तो आइए, बाबा लिखथे 188 दोहा क्रमांक में। ओकर ले पहली माँ कौशल्या, माँ सीता के वंदन। जनक सुता जग जननी जानकी, अतिशय प्रिया करुणा निधान की। ताके जुग पद कमल मनाऊं, जासु कृपा निर्मल मति पाऊं। बंदौं सबके चरण सुहाए, अधम शरीर राम जिन्ह पाए। रघुपति चरण उपासक जेते, खग मृग सुर नर असुर समेते। बंदौं कौशल्या दिस प्राची, कीरति जासु सकल जुग वाची। तो आइए, बाबा लिखथे, बड़े सुंदर भाव हे अउ नारीच मन के प्रसंग हे दाई। बाबा लिखथे कि कौशल्यादि नारी प्रिय, सब आचरण पुनीत, अउ पति अनुकूल प्रेम दृढ़, हरिपद कमल विनीत, है ना। आइए जानन कि यहाँ परिचय दे हे, बाबा लिखथे गोसाई जी महाराज हा कि कौशल्यादि, अउ जब भी नारी मन के परिचय होथे तो पति के साथ, है ना, तो कौशल्यादि माने बहुवचन लग गे हे, है नी? आदि कहाथे, कौशल्यादि माने एक नहीं, है ना, ओकर साथ अउ दू झन ला जोड़े हे। वैसे तो अलग-अलग पुराण में अलग-अलग कथे, है ना, कि राजा दशरथ के अतना नारी, अतना नारी, अतना नारी, तो ओमे हमन नहीं जान, काबर गोसाई जी महाराज नहीं गे हे, है ना, तो गुप्त रखे हे। यहाँ तो लिखथे कि कौशल्यादि तीन झन नारी, अउ नारी के जब परिचय होथे तीन अवस्था में, तीनों अवस्था में अलग-अलग परिचय, अलग-अलग व्यक्ति के साथ होथे नारी मन के, दीदी हो, है ना। माने जब बेटी हे तो बेटी के परिचय होथे पिता के साथ, काकर लइका हे जी, अइसे कथे त फलाना के लइका हे, फलाना के बेटी हे, है ना। कुंवारी हे त पिता के साथ बेटी के परिचय होथे, अउ जब शादी विवाह हो जथे ना तो पति के साथ ओकर परिचय होथे, काकर, है ना, नारी हरे तो फलाना के पत्नी हरे, घरवाली हरे, है नी भाई। अउ ओकर बाद अगर वृद्धावस्था हो गे हे, वो स्थिति में जब पुत्र के साथ हे, पति नहीं हे, तो वो समय में कहे जाथे कि नारी के जो परिचय हे उतना समय बेटा के, काकर महतारी हे तो फलाना के महतारी हे, है ना। तो इस प्रकार से बाबा गोसाई जी महाराज यहाँ काकर चर्चा करे हे कि कौशल्यादि तीन नारी के चर्चा करे हे, माने माता कौशल्या, माता कैकेयी अउ माता सुमित्रा, तीन नारी के परिचय दे हे। अउ तीनों रानी कइसे हे कथे, नारी प्रिय, कौशल्यादि नारी प्रिय, त तीनों नारी हरे त काकर हरे? त कथे राजा दशरथ जी महाराज के, है ना। बाबा बड़ सुंदर लिखथे कि राजा दशरथ जी महाराज के नारी हरे तीनों झन हा, त राजा दशरथ जी महाराज कइसे हे? बाबा लिखथे कि अवधपुरी रघुकुल मनि राव, वेद विदित तेहि दशरथ नाव। धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी, हृदय भगति मति सारंग पानी। है ना, कितना सुंदर, बताओ। कौशल्या, कैकेयी, माता सुमित्रा के पति कोन हरे? राजा दशरथ, धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी, जो धर्म के धुरी ला धर के खड़े हे, ओकर नाम हे दशरथ, जो है ना, दशरथ माने दसों इंद्री जेकर वश में हे, है नी भाई? पांच कर्म इंद्री, पांच ज्ञान इंद्री जेकर वश में हे, और जो धर्म के धुरी ला धर के खड़े हे, ओकर नाम हे दशरथ। तेकर नारी कैसे हे? कथे सब आचरण पुनीत। बाबा बड़ सुंदर एक बात लिखथे कि कौशल्यादि नारी प्रिय, देखो, जेकर घर में राम आने वाला हे, है ना, जेकर घर में, जेकर गर्भ से, जेन माँ के गर्भ से राम आने वाला हे, तो वो तो शुद्धिकरण होही ना। सब आचरण पुनीत, पुनीत माने पवित्र, है ना, पवित्र आचरण वाले तीनों नारी हवे। सब आचरण, वो सब जुड़ गए माने, है ना। भरत जी के महाराज के लिए भी एक बात हे कि सब विधि, है ना, साधु, सब विधि साधु करके मानस चौपाई में लिखथे कि साधु तो हरे, फेर सब विधि, सब शब्द लग गए। यहाँ लिखथे कि सब आचरण पुनीत, पवित्र आचरण वाली तीनों नारी, जेकर घर में भगवान आने वाला हे। एक बात कहना चाहूँ दाई हो, जब दूध ला दही बनाथन ना, त दही 3-4 दिन के बाद बिलोय ल लगथे नहीं? एक आध कन अइसे हव नहीं, काबर कि नारी संख्या ज्यादा हे, प्रसंग भी नारी के, बोलइया घलो नारी च हरों दाई, है ना? अउ दूध दही लेवना देवना पूरा काम नारीच के हरे, है नहीं? तो दही जब रखथन, एक दिन के बाद हमर लइका इसने पूछथे, "माँ, एला का कर?" "संधवात रहूं दही वाले ला, दही वाले जो बर्तन हे ओला संधवात रहूं," है ना? संधवई जानथो? हाँ, पानी में दाई उबाले लगथे खाली बर्तन ला मांज धो के, है ना? तो दूध ला, है ना, दही खराब मत होय कि संधवात हों बेटा। तो दूध ला खराब करके दही बनाहस हो, तो एला काय संधवात हस, है ना? अरे भाई, दही, जब दूध खराब हो, दही बनथे, तो दही से तो कुछ बनथे कथे, है ना? दूध के सार तत्व निकलथे मक्खन रूप में, है ना? जेला घी कथन हम, हाँ। तो जब 3 दिन के दही खराब मत होय कि हमला संधवाय ल लगथे, मही ह खराब मत होय, दही खराब मत होय कि हमला वो बर्तन ला 3-4 दिन में संधवाय ल लगथे, तो बताओ, जेकर गर्भ में 9 महीना भगवान राम, परमात्मा, परम पिता, परम पति कह सकथन, जगत पिता, सर्वेश्वर परमेश्वर जो कण कण में व्यापक हे, हरि व्यापक सर्वत्र समाना, प्रेम ते प्रकट होहि मैं जाना। तो वो भगवान 9 महीना जेकर गर्भ में हे, ओकर आचरण में, ओकर विचार में, व्यवहार में, है ना, पवित्रता होही त नहीं होही? होही तभे तो आही। माने ओकर शुद्धिकरण जब तक नहीं रही, जब तक आचरण पुनीत नहीं रही, भगवान आथे कहाँ? कथे तो पवित्र आचरण, है नहीं? पवित्र आचरण। तो आचरण तीन प्रकार के होथे, मन, वचन और कर्म से, है नहीं भाई? राजा दशरथ जी महाराज, देखो, दोनों के पति पत्नी, दोनों के तालमेल एक हे, तब जा करके आथे। और तीनों नारी, देखो, तीनों नारी के बात करे हे, हमर छत्तीसगढ़ी में एक शब्द होथे, का भल नहीं, फेर सऊद भल नहीं, ऐसे करके कुछ बात आथे। तीनों झन देरानी जेठानी नो हे, है नी दाई हो? माता कौशल्या, माता कैकेयी, माता सुमित्रा देरानी जेठानी नो हे, दोनों तीनों झन सऊत हरे, लेकिन सऊत होते हुए भी कितना प्रेम एक दूसरा के प्रति। कौशल्यादि नारी प्रिय, एक दूसरा के प्रति प्रिय हे। राजा दशरथ ला भी प्रिय हे तीनों नारी, और तीनों नारी ला राजा दशरथ प्रिय हे, और तीनों नारी ला एक दूसरा में प्रेम हे, है ना? छोटे बहन बड़े बहन जैसे। तो कितना बड़े बात हे बताओ, है ना? माने इहाँ देरानी जेठानी में घलो नी पटे, कहत वक्तम दाई हो। सास बहू में नी पटे, हमर अभी महोदय जी, महाराज जी बतात रहिसे, है नी? सास बहू और के चर्चा जब होथे तो एक दूसरा के बुराई ही कभी-कभी निकलथे नारी मन के मुंह से, है ना? श्री राम। तो ये चर्चा करत रहेंव मैं हा कि कौशल्यादि नारी प्रिया, भगवान माता कौशल्या के अंगना में आने वाला हे दाई हो। माँ कौशल्या कोन हरे? देखो, एके जनम के पुण्य जागृत नहीं होहे। माता कौशल्या कइयो जनम, जनम जनम तक के, है ना, कहे जाथे कि मरते समय राम के नाम ले बर घलोक बहुत जतन करे लगथे, जनम, है ना, कहे जाथे कि जनम जनम मुनि जतन कराही, अउ अंत राम मुख आवत नहीं। माने कि मरते समय मुंह डहान ले राम निकल जाए, एकर बर, है ना, संत जन कतिक जतन करथे, तो भगवान ला बुलाना हे, है ना, वो परम पिता परमात्मा ला अपन घर में बुलाना हे, बेटा बना के बुलाना हे, तो ओकर बर कतिक जतन करे हे, कथे माता शतरूपा और राजा मनु दोनों घर दुआर परिवार सब कुछ ला छोड़ करके, है ना, तपस्या करे ल जाथे। और तपस्या जब करे ल जाथे, बाबा लिखथे कि होई न विषय विराग, भवन बसत बा चौथ बन, हृदय बहुत दुख लाग, जनम गयो हरि भक्ति बिन। कहे के मतलब कि महाराज मनु और माता शतरूपा, ये दोनों के जीवन में बहुत अच्छा चलत हे। देखो, जेकर जीवन में संपत्ति हे, वैभव हे, धन हे, दोगानी हे, महल हे, अटारी हे, घोड़ा हे, हाथी हे, नौकर हे, चाकर हे, बताओ, ओला भगवान के सुरता आथे का? है ना? कबीरदास जी महाराज लिखथे कि दुख में सुमिरन सब करे, सुख में करे न कोय, है नी? दुख में भगवान के सुरता आथे, लेकिन यहाँ देखो, दोनों राजा रानी ला भगवान के सुरता कब आई? सब कुछ हे ओकर कना, है नी? नाती नतनीन खिलाए के दिन में कह सकथन, कितना प्रेम हो जाथे, कथे नाती नतनीन जब आथे ना, तो लइका ल छोड़ देखे बिना रहे नहीं सके, नाती नतनीन ल पाए बिना रहे नहीं सके, इधर उधर जाए नहीं भाई, और जावत भी हे त कोर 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 आ जाथे दाई महतारी मन ह, एक आध दिन रुक जान वो बहू, आवत नाती लाखे लगथे बहिनी, ये सोच करके आ जाथे, बताओ। लेकिन वो समय में महाराज मनु और माता शतरूपा जो है, कहाँ जाथे कि भगवान के भक्ति के बिना मैं पूरा गंवा डलेंव, अपन जीवन ला व्यर्थ कर डलेंव, है ना, जीवन जी डलेंव। और सब कुछ छोड़ करके, सब कुछ त्याग करके, देखो, एक दिन बर इधर उधर आथन न दाई हो, तो घर के सुरता आथे, खाए होही त नी दई, रांधे होही त नी दई, लइका मन ह बने, है ना, सोए होही त नी दई, काम बूता करिस होही त नी दई, गरवा गाय बंधाए होही त नी होही। एक दिन बर इधर उधर जाबे ना, सब चीज के सुरता आ जाथे। बताओ, सब कुछ, उतना सारा वैभव, संपत्ति, धन, महल, अटारी, सब कुछ छोड़ करके चले गे दोनों राजा रानी। काबर? भगवान ल पाए बर, है ना? अउ भगवान ल पाए बर जब समस्त देवता मन प्रकट होइस कथे दाई हो, है ना, ब्रह्मा जी, शंकर जी, समस्त देवता मन प्रकट होथे, का चाहिए, मांगो, मांगो, त हाँ, हमन जेन ल बुलात हन, वो आएच नहीं हे, है ना? भगवान श्री हरि, विष्णु जी आथे, पूछथे, "का चाहिए, मांगो," है ना? "न सोना, न चांदी, न धन चाहिए, हमें तो रघुवर तेरा संग चाहिए," कथे। हमला कहीं नहीं चाहिए, आपके संग चाहिए। बताओ, सब कुछ ला छोड़ के खुदे आहन, तब मांगबो काला? विचार करके देखन, अगर हमर जीवन में भगवान अगर एकाएक कोई प्रकट हो के एक लोटा जल और सारी समस्या का हल, हमर गुरुदेव अभी बतात रिसे, एक आध दिन अगर भगवान प्रकट हो गे, वैसे तो भगवान प्रकट नहीं हो, काबर हमन भगवान ला देखे के इच्छा च नहीं करे हन अभी तक। दोनों राजा रानी भगवान ला पाए के इच्छा रखिस, दर्शन के इच्छा रखिस, "चाहहूँ तुम समान सुत," है ना, "तोर जैसे बेटा चाहिए मोला," ऐसे किहिस, "तोर जैसे बेटा चाहिए," ऐसे किहिस। तब जाकर के भगवान ला, जेन भगवान ला मांगिस तेकर कुटिया में, सबरी कुटिया में भी राम ला मांगिस, माता सबरी ओकरो कुटिया में पहुंचिस। जेन जेन भगवान ला मांगिस हो, लेकिन हमन का मांगथन? "हे भगवान, मोर सुख संपत्ति दे दे, धन दोगानी दे दे, महल अटारी दे दे।" लइका नइ हे ते लइका मांगत हे, नाती नइ हे ते नाती मांगत हे, है ना? पति नइ हे ते पति घलोक मांगत हे, है ना? अउ पत्नी नइ हे ते पत्नी घलो मांगत हे। आजकल बाबू मन लड़की खोजे के मारे हलाकान हो गे, त भगवान ल कथे, "तिही देवा दे दा," है ना? तो कहे के मतलब भगवान हमर सामने, है ना, पूजा तो करथन, लेकिन मांगथन का? भौतिक सुख। लेकिन यहाँ दोनों राजा रानी भगवान ल मांगे हे, है ना? एक चीज अउ कि भगवान जब किहिस कि बेटा बन के आय ल कहत हो, है ना, तो सिर्फ ओकरेच बर आहूं? कथे, "नहीं प्रभु, ये संसार में आओ, आओ आकर के ये समस्त संसार ला बताओ कि वास्तविक में मानव तन लेके बाद मानव के जीवन कैसे होना चाहिए। विप्र धेनु सुर संत हित लीन्ह मनुज अवतार," है ना? कहे जाथे कि तीनों रानी के आचरण पुनीत हे, पुनीत आचरण वाली। बाबा लिखथे कि नारी के लिए माता अनुसुईया एके ठन बात बोले हे, एक धरा मा एक व्रत नेमा, काया वचन मन पति पद प्रेमा। है नी? एके ठन नारी मन बर माता अनुसुईया उहीच ला पालन करिस। माता अनुसुईया, है ना, मने पति ला परम पति मान लिस, पति के चरण ला ही परमात्मा के चरण मान करके पति के सेवा करिस और निश्चित ही ब्रह्मा विष्णु महेश ला घलोक बेटा बना लिस। काकर प्रताप से? कथे नारी धर्म, पतिव्रत धर्म के पालन करके, नारी धर्म के पालन करके। बाबा लिखथे कि आचरण के जब बात आथे तो पुनीत आचरण वाली तीनों मैया, जेकर घर में, जेकर अंगना में भगवान के आगमन होने वाला है। और तीनों नारी का समझथे अपन पति ला? पति धर्मा, पति स्वर्गा, पति परम तपः, पति प्रियंते प्रीतमापन्ने और सर्वदेवता, है ना। पति ही स्वर्ग है, पति ही देवता है, पति ही सब कुछ है, है ना। अब एक फिल्मी गाना पुराना चले पहली, भला है बुरा है जैसा भी है, मेरा पति मेरा देवता है, मेरा पति मेरा, नो हे। एकाध झन तो कथे देवता हरे, हरे नी दाई, त देवता के पाँव परे लगथे। देखो यहाँ नारी चरित्र, माता कौशल्या, माता कैकेयी, माता सुमित्रा कैसे हे, कथे पति अनुकूल प्रेम दृढ़ हरिपद कमल विनीत, है ना। यहाँ मिलान अगर करन तो राजा दशरथ भी कैसे हे, धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी हृदय भगति मति सारंग पानी। तीन गुण ओकरो में दिखत हे, तीन गुण ये तीनों नारी में भी दिखत हे। कैसे हे कि कौशल्यादि नारी प्रिय, सब आचरण पुनीत, पति अनुकूल प्रेम दृढ़, अउ लास्ट में हरिपद कमल विनीत। और राजा दशरथ के भी हे, है ना, भक्ति, भगवान के चरण में भक्ति हे। और एक चीज अउ कहे जाथे कि पति अनुकूल, माने पति के अनुकूल चलने वाली, लेकिन आजकल कोन अनुकूल हे? हाँ, सब प्रतिकूल हे, है ना। माता अनुसुईया बोले हे, तेम तीन शब्द आए हे, मन, वचन और कर्म। काया, वचन, मन, ये तीनों चीज पति के चरण में, यानी पति में रहना चाहिए। अब कई कई हम देखथन महाराज, है ना, कई कई नारी मन दाई हो, मन से पति के अच्छा सेवा करथे, मन से, है ना, पति के बहुत प्रेम करथे। अउ कहे जाए तन से भी बहुत अच्छा प्रेम करथे, लेकिन वचन से बने नहीं है, है नहीं? और जब देख कलकले कलकल कलकल, का मतलब फिर तो फिर, है ना? जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, है ना? मन हे और तोर काया घलो हे और मुँह बने नहीं हे, त दे दो एक लोटा पानी, वहाँ भोलेनाथ मेर उतोय बर लेगा, तोला दूँ, ऐसे कहाथे तब हो नहीं बने, है नहीं? सबसे पहली वो मेरे पति, ओकर बाद समय मिल गया तो हाँ ठीक है, चलिए जाइए मंदिर, है ना? और बाबा लिखथे एक चीज अउ, तीनों नारी कैसे हे? पति अनुकूल, और पति अनुकूल हे और दृढ़ता के साथ, प्रेम दृढ़। कैसे हे? प्रेम दृढ़, है ना? आजकल देखो, एक बैलगाड़ी के दो पहिया होथे नहीं, साइकिल भी धरबे दो चक्का वाले रथे, मोटरसाइकिल भी धरबे दो चक्का वाले रथे, है ना? अब बैलगाड़ी भी देख ले, आजकल मोबाइल में दिखही बैलगाड़ी, ज्यादा तो इसे गांव में अब दिखे ल नहीं धरत हे, हार्वेस्टर ट्रैक्टर के चक्कर में। बैलगाड़ी में भी दो पहिया रथे दाई हो, बैलगाड़ी के दो पहिया के समान स्त्री और पुरुष ल माने गे हे, नर और नारी माने पति और पत्नी ल माने गे हे। और दोनों हा एके सुर में चलत हे तब तो ठीक हे, है नहीं? अब पति अपन डहान ले, ए डहान ऐसे खींचत हे, पत्नी ए डहान ले खींचत हे, त वो मंजिल तक पहुंचही? पहुंचही भी लेट में पहुंचही, है ना? तानाकसी में बात हा नहीं बने। माने देखो, यहाँ पे लिखथे कि कौशल्यादि नारी प्रिय, प्रिय हे, है ना? माने तीनों नारी के विचार जो हे, एक हे। अउ जेन दिन अलग होय, ते दिन सब अलग हो गए हे, ती ते ती होय, ते नहीं होय। हाँ, जेन दिन माता कैकेयी के विचार अलग हो गए, है ना, वो दिन भगवान राम, लक्ष्मण, माता जानकी वन को चले गए, भरत जी महाराज, है ना, अपन महल ला छोड़ के नंदीग्राम में चले गए, सब इधर उधर हो गए। राजा दशरथ जी महाराज प्राण ला त्याग दिस। तो कितना बड़े बात है बताओ, माने एक होना जरूरी है। और जब एक होय हे, तब जा करके भगवान के जन्म होथे दाई हो। और जब तक घर में चार झन बेटा है, चार झन बहू है, है ना? अउ चारों झन बेटा, बहू, सास, ससुर, परिवार एक हे। जहाँ सुमति तहाँ संपत्ति ना, माने एक हे, विचार सबके एक हे, तब तक घर हा एके ठन रही। तानो चार ठन के पांच ठन हो जही, है ना? अब सास ससुर के अलग कहत हंव, चार झन बहू बेटा के सास ससुर के अलग कहे के मतलब पांच टुकड़ा होते देरी नहीं लगे। तो बाबा लिखथे कि वो परम पिता परमात्मा ये संसार में आने वाला है, जगत पिता, है ना? तो आए बर सबसे पहली एक चीज अउ लिखे हे कि बंदऊँ कौशल्या दिशि प्राची अउ कीरति जासु सकल जग माची। माता कौशल्या ला का कहे गे हे? पूर्व दिशा कहे गे हे, है ना? जब अंधकार रथे दाई हो, रात के अंधेरा, अउ जब सुबह सूर्योदय होथे, जब सूर्य उदय होथे ना, तो अंधेरा ला पूरा खतम कर देथे। कहे के मतलब, सूर्य के प्रकाश से अंधेरा जो है समाप्त हो जाथे, है ना? उसी प्रकार से ये संसार में जो अधर्म रूपी जो अंधेरा फैले हे, ओला मिटाए के लिए माता कौशल्या के गर्भ से, माने पूर्व दिशा से राम जैसे सूर्य के, है ना, जन्म होथे, जेकर माध्यम से, है ना, ये संसार के जगत के कल्याण होथे। अउ ये संसार में जतिक पाप हे, अधर्म, काबर कि जब जब होई धर्म के हानि, बाढ़े असुर अधम अभिमानी। अउ भगवान द्वापर युग में गीता में भी बोले हे कि धर्म स्थापनार्थाय संभवामि युगे युगे। हर युग में भगवान आए तो धर्म के स्थापना के लिए, है ना? तो नारी धर्म के बारे में आथे दाई हो, वही विचार करत रहेंव, कतिक झन हो, राजा दशरथ जी महाराज अउ माता कौशल्या, कैकेयी, सुमित्रा, जतिक झन राजा दशरथ जी महाराज कोनो डहर राजभवन में जाए या कोनो डहर ना, त टपाटप पाँव परे तीनों नारी, है ना? अउ जाए त मत जाए भाई, परे कहत हंव। त कोन कोन हो, अभी आधा झन मन कहत रहिस कि भला है, बुरा है, जइसने रहे भाई, हमर पति हमर देवता हरे, है नी? त कतिक झन मन पाँव परथो पति देवता के? क्या बात है। एक आध अउ उठाहू, एक आध झन। दो। अच्छा चीज के लिए हाथ उठाए में कभी संकोच नहीं करना चाहिए, ईमानदारी। अब यहाँ तो हमर अपन बीच में बैठे हैं भाई, भगवान की कथा सत्संग में बैठे हैं, है ना? तो जोरदार ताली हमर दू झन दीदी मन बर। परत तो बहुत झन होही, है ना? ये बहुत बड़ी बात है। पति के चरण के वंदन, माता लक्ष्मी के फोटो आप मन देखे हो, लेकिन वो फोटो ज्यादा नहीं लगाए। लक्ष्मी पूजा के दिन देखथों मैं, जेन में चरण ऐसे दबात रथे माता लक्ष्मी हा, भगवान श्री हरि विष्णु। तुम ही बन के बादल बरसते हो प्यारे, तुम ही बन के बादल बरसते हो प्यारे, तुम ही फूल बन कर महकते हो प्यारे, तुम ही फूल बन कर महकते हो प्यारे। नदी सिंधु सागर की धारा तुम ही हो, नदी सिंधु सागर की धारा तुम ही हो, मेरी जिंदगी का सहारा तुम ही हो, मेरी जिंदगी का सहारा तुम ही हो। तुम ही मेरी नैया किनारा तुम ही हो, तुम ही मेरी नैया किनारा तुम ही हो, मेरी जिंदगी का सहारा तुम ही हो, मेरी जिंदगी का सहारा तुम ही हो, मेरी जिंदगी का सहारा तुम ही हो। बोलिए राजा रामचंद्र की जय। एक बार जोरदार ताली बजाओ, बढ़िया।